भजनेन सुरुवात करा, थोडी वेळा भजन करा। बोल। सोड दे। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। अलंका पुण्यपुरी भूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता घडे मा पुनरासी, नमस्कार माझा माऊली ज्ञानेश्वरासी। काई सुंदर महिमा बेठी छ, आपण भी पामणा आये छा। हा। करतानी भगवानेन प्रार्थना करा, कार्यक्रमेन सुरुवात करा। धने धने प्रभु तारी माया हो, धने सेवालाल बोल। धने धने योगी तारी माया हो, धने सेवालाल बोल। धने धने बापू तारी माया हो, धने सेवालाल बोल। लंगडो सड अमुको बोले लागो, सेवालाल बोल। भाटाओ तरगे पाणी मा, भाटाओ तरगे, सेवालाल बोल। संसार शेमाळेरो झाडो, सेवालाल बोल। संसार शेमाळेरो झाडो, सेवालाल बोल। अबे ताणो झूठो पसारो। हा। अबे ताणो हमारे दिगंबर महाराज को। को, को। झूठो संसार छ केलागो। हाव नी। पण संसार झूठो कसो छ? कसो छ? कोनी काई? हा। संसार झूठो छी। हा, कोडियार माळे सरीको। कोनी काई? हाव नी रे। ई आपण प्रत्येक। हा। संसार झूठो छ। झूठो छ। आपण कसेन करे छा? कसे? आपण ई याडी, सगरी याडी। हा। बालबच्चा सारू मर मर किदी। किदी रे। जतन किदी। हा। जतन किदी। हा। खायेर टेमे पर या चलेगी। चलेगी। हाव नी। ऊ केर सारू किदी? बालबच्चा सारू। बालबच्चा सारू। हा। आपण केर सारू वेला करे छा? आपण बालबच्चा सारू। झूठो, झूठो, झूठो। हा। अतरीक वात कळेनी। काई? ई संसार कसो छ? हा। ये संसारेर थार लगावा, थार। लगा, लगा। करी संसार असो कसो छ भा। हाव नी। पण ते संसार आहे ना। कसो जावा? फुले लागे झाडेन, फुले लागे सेवालाल बोल। फुले लागे झाडेन, फुले लागे सेवालाल बोल। वाटाओ दीदी, कोबल ओरो वाटाओ दीदी, सेवालाल बोल। देखो, शेंबळेर झाडेन फूल आय। आय रे। शेंबळेर झाडेन फूल आय। जना केरो तो हमारो भिया। हा। कोबलेर बोल। बोल, बोल। थोडा ध्यान लगा। हा। संसारे बेसारा। वाह, वाह। करतानी कबीरदास जाधव रेवाळो उमरी, एरे सामती 21 रुपया देने, धन्यवाद, धन्यवाद। तम रुपया दो मत, पण भजन सांभळो। हा। भक्कम छेर कन रुपया, मोदी कालच सीटेप जोडो, अब येन देवाळो। वो लोक घरेवाळा दिये तो गाडीम तेल नाकली आणि चले जाय। हा। काई करा पिसा, पिसा? काई करेवाळा? हा? बराबर। पिसा कम कमाया का आपण? हाय भक्कम। हा, हा। लाखे कम कमावे पिसा। एक एक गाम में 50-50 हजार खागे। हा। हा बे। एक एक सैलूर में 5 लाख रुपया खावे उसमें। हा। तो 20-20 दिने तो कना गोळा करू? हा नी। खरी काई? हा। करे वो भिया को, रुपये ध्यान का वादा करके सजन तुम ध्यान लगाना छोड़ दिया। काई को? कोपरेर बारी में बोल के लाग। को, को। सांभळ। हा। जतना हो कीजिए कोमल, जतना हो कीजिए कोमल। ए भिया, ई याडीर कानी आणि आपण संसारेर कानी कुछ। हा। कोमल वाट दिटी। दिटी रे। फुलेन जतन किदी। हा। डोडा लागो। वा, वा। 6 महिना जतन किदी। किदी खाऊ बेताने। खाऊ केन। हा। पदवत काय वेगो? काय वेगो? दादा ओ मारी, ओ बनवला दादा ओ मारे, देवा। दादा ओ मारी, फळे ना दादा ओ मारे, देवा। फळ पाको न पाको। हा। कोणताच मारी। मारी। फळेन। फळेन। फळ काचोच रो। काई निकळो माहिती? 6 महिना आये गे। हा। कोण डाच मारी। मारी रे। पछो माहिती काई निकळो, डाच मार दिनी। हा। आणि मुंडो फाडी। वा, वा। मुंडो फाडी। काई काई मळी एक। रस रड जाय के मुंडो फाडी। हा। पछोर मुंडेम काई आय? काई आयो? क्या बेटा? राठोड भिकू उमरी, ओरे सामती 10 रुपया। हा, राजेश बडपोतो ये याडीरो, ओरे सामती 10 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। पण तू 30 रुपया दिनो छी, 10 रुपया कसे देरो? भुलगो ये। केरी तरी 20 विये। और सामळेन बदल विये। 10 रुपया होटो झाले तो बेटा। कोनी काई? हा। काई को मा? का? डाच मारते साथ मुंडो फाडी। फाडन दिटी। मुंडो फाडी। हा। और माहिती काई निको? काई? ओ बहन कोईतरी। काई निको? हा? चुंची निकली। कपाव भरायो मुंडे मा कपाव देवा। ओरे माई कपे तो रुई। हा। वडगी। वडगी। मुंडो भरागो। हा। रस रड जाय के मुंडो फाडी। फाडी रे। पण काई कर? काई छेनी, खाली कप। गप भरागो मुंडे। हा। पछ काई किदी? काई? रोए लागी, रोए लागी, पछ रोए लाग। हा। काई करू कलागो, 6 मिना जतन किदी। किदी, किदी रे। पण हा। लास्ट टेमे प्रिया। काई छेनी। कोबल रोए लाग। हा। धारो धार रोरी। रोए लाग रे। कोनी काई? हा। झूठो संसार देवारे रो। लास्टेप कथा आहे मा। हा। झूठो संसार सेमळेरो झाड विये ओसो। हा। संसार छ भिया आपणो। वा, वा, वा। संसार राहावे नेटका। कोठी ना असावे फाटका। हा। हा। बोल दिदे हम। बराबर छ। लोक खूप दिने पिसा, हम गुदगुदन बोल दिदे, निकळ गे। खूप। पण वर काईतरी फायदो? वर काईतरी वाते। हावनी। एकांदी तरी। मनक्यान लागीच आहे। हा। मनक्यान लागीच आहे। संसारेन कामी आयच आहे। संसारेन कामीच आहे, हा। आईच आहे। कारण झुटो संसार छ आपणो। सच। कोबलेने। हा। भिया, कोबलेने झुटो संसार छ। छ। तेरो मोहन वात बोले लागो सेवा बोला। करतानी म एक एक वातेन विचार करू छु। हा। विचार मोठोच है ना आपणो। हावनी। विचार मोठोच। मोठोच। लखणोई खूप छे। आणि विचारच करणो मनक्या। हा। कुणसी वातेन विचार करणच पडणो। करणो, करणो। हा। विचार करेनी केरी सांभळेनी काई ना बातोच प्रताप जातानी। जमा कोनी। हा? हनु कुछ जमी। भजनेर भी विचार करणो। कुटो भरन मेलच लोक पजला। हा, कोनी का? हा, हा। गोडीवाळा भुकेर कोनी। भुकेवाळा सुधो भक्त। कोनी का? हा, आणि तो करण मन केर छ। हा। हा, बोलो भा। हा, बोलो। बोलो। जना मार भिया एक भजन बोल रो तो मार। हा। हा। छोरीर बारी में। बराबर। एक भजन महाराज गुडा बोलिया तो हमारी बोलो भिया। हा, बोलो, बोलो। हा, भजन खूप छ, काई काई छेनी। हा। पण आज एक भजन खूप। कर। ना हमारे दिगंबर आडे लिंगी माईन बोल रो। हावनी। हा? हा। मो दसरा माईन बोली। बराबर। देखा भेन। बोल, बोल। तीखी तो तीखी ढेकरी। हॅलो। आरा मुरारी वाजे ना। आंगेरो देवरा मारो। लगे, लगे। आलारे रो ननदोई। ननदोई छा। हा। सामळ। हवे। भजन काई केरो छो? आंगेरो देवर लारेरो नणदोई। बोलेवाळा भी सामळो, ई काई वच। सामळ। जाओ मत। हा। बोलेवाळा भी काई वच। काई व। सामळो। हा। तीखी, तीखी, मुरारी वाजे। आंगेरो देवर मारो। तीखी तो तीखी टेकडी पर। हा, आडा मोडारी। आडा मोडारी वाटे छ। छ, छ। आंगेरो देवर मारो लारेरो नणदोई। नणदोई छ। हा। ला, पटपट लातो जो नी रे काई। हा, बरोबर। हा, तारच छे। हा, बाबलाल पवार, ये याडीरो बेटा, एरे सामती 21 रुपया देनी, धन्यवाद देना। काई छेनी, तीनी बेटा आवे नाही, तीन नोटे देनी धेरे भामे। सात टांडो न तीन तो काई रोस। हा। नोटे तो खूप आहे वाढ रे। तीन वेळ तीन नोट दे दे रो। मार थाके दी आते लोक खतम। पेट्रोल से साडे आज पुजा से पुजा, काई 20, 20, 25, 25 रुपया गोळा कर। तो गोळ घालेलो। हा? हा, जादव नामदेव रेवाळो महाराज गुडा। हा। हमारे साथीदार भजनेर माई केनी भी साथ देत विचारो वडे शांति। वाह, वाह। 21 रुपया देने की धन्यवाद, धन्यवाद। तुम सेवा बाहेर आशीर्वाद। कार्यक्रमेन सुरुवात। हा। कारण केर छ। हा। केन किया उत्तम। केन किया छ। लोक तो चले गए। हा, उत्तम बात वेगी। हा। केन किया। हा। सांभळच। सांभळ, सांभळ। मोनेर भजन सुते सुते सांभळ। हा बर। लागे तो बात पर थरकल तर एवढी डिग्गी आवच। हा बर। मन मालूम छ, गॅरंटी छ। मन उमरीवाळे गॅरंटी छ, उमरीवाळे एक तारच गॅरंटी कोनी आई मन। कोनी वर गोळ घाल दिले। दोन चार पाच मन की आता बुकी। तू भी चमकतो। स्टेजे कन आते जवळ की तो मग गोळ आवगर हरी बघ। आत कनाय भी। हा। येत चमकणो कोनी। गाम्याळ कोनी के बिचारे, गाम्याळ बदनाम मत कर। आज तो म कोनी तारे हात में मार कवना, कम से कम कवडा काम छे। कारण केर छ? हा। अरे भक्कम लोक तोन भळच। भळ, भळ रे। सवार तोनच राम राम करच। काय रे भिया? हा। काय रे? 10 एक एम रे गो। हा। तू काय मर जा रे? काय मरेवाळ? कोनी? सांभळो ये मतवेर छ। हा। कारण भजन को। हा। तीखी, तीखी, वा भाई। भरोसा छ। हा, प्रल्हाद महाराज रेवाळो उमरी। हा। ये भजने बदल। वा, वा। हा, 21 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हा। महाराज। बोल। हा, ध्यान का वादा करके सजन ध्यान लगाना छोड़ दिया। ध्यान लगाओ। लगाओ, लगाओ। हा, करतानी केर छ। हा। राठोड देवासन, रेवाळो उमरी, वरे सामती 20 रुपया। राठोड दिनेश उमरी, वरे सामती 20 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा, चल। राठोड कैलास उमरी, वरे सामती 20 रुपया। जाधव शंकर यादव वरे सामती, उमरी वरे सामती 20 रुपया, 20 रुपया रह गए, केरी तरी के दे। वोट देना का, हा। हा? सुशीबाई प्रकाश राठोड, सरसीबाई प्रकाश राठोड, हा, मंदिरेरो पुजारी, हा, नानकी बेटी, हा, वरे सामती 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद, हानो। मोतीलाल पवार, याडीरो बेटा, एरे सामती 21 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। भजन कीर्तन कशासाठी? हा, माणसात माणूस येण्यासाठी. मनक्यापणो लाय सारू भजन. हाव नी रे. केन के सारू. हा. हा. राठोड रेणाबाई वर सामती 20 रुपया, आडेली वर सामती 20 रुपया. वा, वा. राम पोहार, बाबलाल भियारो याडीरो पोतो, वरे सामती 50 रुपया. धन्यवाद, धन्यवाद. राठोड निवास पोता जमाई याडीरो सामती 20 रुपया देणगी. धन्यवाद, धन्यवाद. चल. हा, बर. टेकडी म्हणजे, हा, ई आपणो मातो छ. ऊपर. नणदोई म्हणजे, हा, कुण वच? कुण छ? लारेर छ. हा नी. हा. लार कोई खपकाय तो दिखावच का? दिखाई नहीं. दिखावच का? हे. दिखाई नहीं. कारण? हा. हा? उर्मिलाबाई राठोड, रेवा नारनूर, उर्मिलाबाई, वरे सामेती 11 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद. हा? हा. आप केसरी पिए। केसरी कोनी, ईज चाले। इवेद, इवेद, इवेद नी। कोनी काई? काय केलं? करतानी साधू संत के। काय? हा? हा बरे। करा रे बाबा। हरीचे चिंतन। हा, जरणी करणीचे करू नका। करू नका। हा, एखादं बी आहे कोणी हानु झील करी असं। हा। काय बोल रहे तो? हा, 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 काय? हा। जीवन जिंदगी सोने सरीक। हा। फेर मळे, फेर मळे। अरे भिया। ए छोरा। अरे काय रे छोरा? कृष्णा, काय हो? तू करता आजगो तो। करतानी जीवन जिंदगी सोने सरीक छ। पुन्हा मळे नी, पुन्हा मळे नी। करतानी। सामकाबाई निवास राठोड रेवाळो, उमरी पोतो जमाई येरे सामती 21 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हा। करतानी याद है तो आबाद है। भूल गए तो बर्बाद है। हा। जे तनो हर एक तनो काई छे। ई टायले वाळो छोरा। हा। हा। याद है तो आबाद है। भूल गए तो बर्बाद है। सब बर्बाद से आप, हाँ। बर्बाद याडी चलेगी। पाणी आवतो सरकी लगाव। पे आधारी है। पाणी आरो कोनी, सरकी मत लगाव। हा। छो कतरा 100 साल वेगे कोनी का? हा। ए याडी? 108। अरे बाप रे, अरे मैं तो तीन चार एक वाचा रा आपण। आराम येते। और आराम येते तीन चार एक मराचा आपण। एकली डोकरी उमरे। मतलब बार कोनी केरो बा। हा। मग कम से कम को तो आपका को तो एक 15-20 तो खाली 30-40 तेर भी की दो। मतलब बार कोनी केरो। हा। कतरा मनक्या होता? चार मनक्या भराव। हा। डोकरी उमरे। चार। बराबर। 30। गेट आउट छ। 25-30 खारे आपण तेरी। हा। हा। हा? दवाखाने में निकल जा रे। काई केरच भिया, जिंदगी पुन्हा मळे। वा, वा। जिंदगी ती डरन रेणो। ई किरायेर घर छ। मन एक केरच। काई? शेती आचो रो। हा। पुन्हा आपण एक वातेती हा, सावध रो। सावध रो। हा। सावध रहना रे, नगरी में चोर आने वाले हैं। हाव। एक वात छ। कुणास? कळती वे तमेन काई छ वात। वो वातेती सावध वेणो म्हणजे काई? म्हणजे दारू छोड देणो, तार भावात राज विचार। केशार पिसा घाले नी, आप कान हानुच करतो, छोड दिने लोक, केशार हारा नाके। कोण रैतू बंधू कधी निघाले? हम पिरे चाकन तमने रैतू बंधू आरीच। हम आबेर कम करना के पिये तने। और वात सही छ। रेवंत रेड्डी पचवर काई काम छ, फ्री बस छोडे। वो तो घोळ काई गरज पडी ती? घोळ वो बे भिया। हा, वो मार्केट करे रानो। जीत गो। हा। अन बस फ्री। बस फ्री वेरो। फ्री वेरो। आणि बाईरो टोपलो घालेरो निकळ्यो। चाली हैदराबाद। 12 रुपया 12 गाम जारी। हा। 12 रुपया? 12 गाम। देर छे आधार कार्ड। माटी रेगो कृष्णा भूको घर। आय ने बिचारे चुलो कर, काई कर? मग 12 दन भूको रेतो। हा, हानू रेवा लागत। मग मरू तो केन केरो छु मग। सेवालालेर बोलत छु। हा? रणदीप के राजा है केवा। भकम कन को तात्या। उधर बोल छु। टोपरो घाले। जय कृष्णा। सेवालालेर बोल छु। रंडी का राज आएगा। लिटकेली my मार 50 एक साल छे। हाव रे। अब कतरा ना भाणत। वा, वा। चली गई जो परत रेगी मावली। हा, बस कसे नाही आता जल्दी? हा, टोपरो। हा? एक सेला ले जाई, चालेल। पाच का चला। 500 रुपया न 1000 रुपया साडी। हा। आपण एनी बिन फिट देर बेरो, हा। पण आपण भुके मररे नी आता। आता भुके मररे नी। खाली दस्ती। अभी आयर करच आपणेन। हा। जना बाईन साडी आपणेन एकच सेला। एकच सेला। अहो, परभात दच नी हमें नारळ सेला। करो वेला। वो तो कम से कम 400 सेला आवी मार्केट। हाव नी। सही केरो। आता छोरा व्यायाम से करना। कोई आज केनी पाटी भांदेना, केनी मातो भांदेना, आता जाऊच करू। हा। हा? करतानी केर छ मेरे भाइयो। का? बचत का घाले नी? हा। घालते। वा, वा। वो हातेती बंद कीदो। हा। से हातेती वेला करलच। हा नी, पछे। आरती जगेर नामेती रोणो। आचो छे। काम देनी, काम देनी। एना आंगेरो देवर मारो। हा। लारेरो नणदोई। वा, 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 वा। हा। हाव नी। अब आंगेरो देवर कुण? कुण छ बापू? रेवण रेड्डी। हा नी। लारेरो नणदोई। मोदी। हा नी। मोदी कलार लार। पुस्तके माणूस रेवण रेड्डीच। हा। बरोबर छ। काई छोर नाम रे? तार पुस्तके रेवण रेड्डीच, हमार कन रेवंत रेड्डी छोर नाम। रेवंत रेड्डी का? हा। अतरा समाळ क्यों लागत काय? काय? भारी मनक्यार नाम आचो छ। करतानी, हा। केवळ जिंदगी सोने सरीक छ। अच्छा, अच्छा। जना बाईर बिहार बोल रे ते। हा बे। हा? हा। बाईर बोल रे ते, बिहार बोल रे ते, वीरणार बोल रे ते। बोले, बोले। कोनी काई? हा। कर मेरे भाइयो, हा। मत बला वीरा मन आई। पातर बिहारी राखी बांधे लाई। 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 मत बला वीरा मन आई, पातर बिहारी राखी बांधे लाई। पातर बिहारी राखी बांधे लाई। मत बला वीरा मनेती आई। 5 रुपयारी राखी बांधेन लाई। कोनी का? हाव रे। 5 रुपयारी राखी। बांधेन लाई छ वीरा। काई मांगी, काई काई कोनी मांगी। दी बेटीच के याडी। हा। कोनी? बराबर। दी बेटी, चार भाई माहिती एक भाई चला गो। हा। अब तीन छ। छ, छ। मैं पर वाचो नी। आतो आतो पुछलू कतराक लोक छे। बुक पाठ कर ले तू आगे। हा, नी। छोट छो, सत्य कथा। हा। मारच। हा, सात विचारो। तार कतरा ही सत्य छे नी बा। तार भजन सांभळ रोज कतरा। भजन कतरा सांभळच। हा बे। वेंडोसी? देखनी लारच। कतरा आचे नी वळखच न भला नी वळखच। हाव नी। पण हमारी तो दी हात पर सरकच। कतरा वळखच एकच। सोगन खाना ही नी हमार कन। ज्यादा वळखे नी, एक नी वळखच। हा। जगेर माही, जगेर माही। शंकर बेरे साधा वाळे पकडत, आपणे कन आवच काई? एकच मनक्यान वळखच। सोगन खाना ही नी हमार कन। साधा मनक्या कन कतरा आई नी। उठन दुसरी गलीम धात जावच। पण पियाळो काय भोगो? गच्च कोणी न फुटली झाला अजून कांदचू। माटी हानू हानू करतो आज। हा। कतरा देखत साळो मापर न पडई। उठे नी उ। उठे नी, आजी हूं करत। तो कळीच्या, हा? तू आतच शिक। हात फेर। केवळ काय को कतरा उ। ओपर हात फेरच। हा। ई काय छिचारे सारू कना लेलच, 4-6 बजे परबाती लेलच भजिया। हा। सारो दन गंधा जावचो भजिया। हा। हाते में लटकाले फुल पडरच। महाबाली आतो आतो खेतेन आरो जना। हा। मोट्यार माल छोरा। वा वा। मोट्यार माल छोरा कुंडा रखो, गोरमाटी रखो, कुण रखो? तमे खर वात केरो, तात वात केरो। हा। बूट वर एकडी, झिगला एकडी। हा नी। आणि चक लोक देख रे तू हानू पडो। वा वा। आणि एक कम से कम कतो वरकन आधा किलो खारा रडमेलो। आणि कतरीने कतरा वो मळे कंच। वो वन से चाट रे, खतम है गोज। काय केले बिचारे? कतरा चटाऊ? हा? मग तमेन कतरा कू? कतरा कीस तू? मातो फुटको के के? दादा ला। ओती सावधान रो, सावधान। रे रो। बामण महाराज। आताच को जिंदगी अगर चार बचारवी तो। तो बांधो मोहन महाराज, कुठं जातो पाणी। ध्यानेम लो। हा। छोड़ दो। छोड़ दो। ई वात छोड़ दो। हा। तम का लखोपती बनोनी, का तम लोक आछे बनोनी। खाओ। खाओ। 6 महिनाम ये दसराव करो तो। दारू पियो, मत कर कोनी केरो, पण दारू कना पिणो? वो तो छ बस मेन। दारू दन निकळतू पियेर छे। दन डूबो जना पिणो। वही कोण? दन निकळेवाळ कोण छ, डुबेवाळ कोण छ? शंकर बेनोई सरीक पिये तो चाल जाय। हा। मार सरीक सच्चा दारू पिये तो काई नहीं। हम दन निकळतू छा, हमार आंग भविष्य आंगेर छ। आंगेर छ। शंकर बेनोई काई करे, आज मरे, सवार मरे, अबई मर जाय तू। कोनी? कमा गोलार बाल बच्चानो। वा, वा। वो पीतो तो चाल जाय। अरे, पण एक वात छ। 10 साल, 15 साल सच्चा दारू पीरे छो। डोकरा, हा, दूध पीरो छा। बराबर। डोकरा दूध पीरो छा। हाव नी, काई करी? दारू। और छोरा दारू पीरो छा। और छोरा परपाती सुरू। आ किती देखणो? हा। जेर बात पकड़ो छे। वा, वा। मत बलावी राम नदी आई। सोनो चायनी, चांदी चायनी। चायनी रे। जना दिगंबर महाराज केरो तो। हा। सोनो 70 रुपया तोळा। संदूकेम घालच के लागो। हाव नी। 70,000। 70,000। हा। देख, 70,400 वेगे की 4,000 वेगे छे। उदे। 74,000। हिसाब सादा मनक्या मत करो। कनाई हिसाब कटेनी। कनाई कटेनी। हा। हिसाब फक्त एक न पावसेरी मार्ग लावून केलो, टोटल मार दे। पट पट कर दे हिसाब। उ केन केन पराय, केन केन खराय, केन पिसा काढून के दे। बराबर छे। ईमानदार बोलत। कनाई दारू वाळा दोस्ताना करणो। मत करो। ईमानदार बोलत जरूर। दारू वाळा लबाड जमेनी। ईमानदार छु। 5 लाख बाकी तो घरड्यांग कोई आयेनी। अन वर वड्यांग 4:30 बजे लोक तो आयेच नी मांगेवा। सोगन खा जाय। कसे नाही? 10 लाख रुपया बाकी रो तो जीवतो रच। हा। पियेवाळो। हा। उ जीवतो रच, उ मरेनी। बराबर छे। पिल्लो। हा। खळोच करच। कसे जाय? नी तो ई पीतो छु बेटा, नी तो दूसरो जर पिल्लो तार घर घाल दूं। हा। अच्छा, अब छ। लोक ले मेलेच बकम। मन तो डर लागरो। काय को? हा। केर जमरो कोनी। जमेनी। आपण केन बी जारे कोनी, माटीच 25 लाख। हा। पण वन बोलेन सुद्धा जारे कोनी। काय करेन जाय? केर पाळी केना आवत कोण देख रे लोक। हा। घसर कसी चले यार, मापरस पड जाय के मांगरेच कोनी लोक। काय करती? हा, वो दणकान फररोच। हा। कारण केतू आवच। हा। पण लेतू आवच। हा। पण देतू आईनी। देतू आणो। हा, लेतू आव तो देतू बी आणो। हा। व्यवहार करो। करो। लो। लो। पण दो। होटो मत दो। ए? हा? देणो का? हम तो कहते होटो मत दो बेटा, जाय दे। कनाई बी। हा। जलमेन आयचा। तो। पण हा। केरी बाकी लेन मत मरो। कोनी, कोनी, कोनी। फेडन जाव। हा, बर। तो तमेन जागा दच ऊपर। बराबर छ। मन नक्कीन मालम छ। हा। जना सीतार याडी बाप छेनी केरो तो। हाव नी रे, म केवाळ रो, जाय दा छेनी। मामा, चलो गो का? चलो गो, जाय। कृष्णा के देवाळ रो, जाय दा उसे। हो, रामायण दसेर छे। रामायण माई धसणो नादान वात छेनी। हा। हा? हा, बर। सीतान याडी बाप छेनी। वात सही छ। हा। पण ओर जन्म कतेती हुयो? हा, जको। ओरो मूळ कसो छ? हा। केमाई, केमाई जन्म लिदीन केमाई गी शेवटी प्रिया। से दिटे ये रामाई। हा। केम गी? गी जना। अच्छा, जमीन फाडन गी काई? सेनन मालम, जावडा छोरा मारन देख लो आजकल YouTube पे। YouTube पे माई देखो। हा। जमीन फाडन चली गी। हा। कपत वेगी। वा, वा, वा। जन्मी जना फुलेम तयार हुई। हा। और जन्म वसो र। र, र। कारण सेन तारच। हा। सेन बचावर एकच छ। छ, छ। आदि माया शक्ति छु। हजारो लोक विये। हा। जेमा एकच छ। आपणेन सेन बचावाळो एकच जीव छे, एकच जीव। दुखी काय नी। हा। लाभे नी। वा, वा। पकडाय नी। हा। वो हाताय नी। दिखाई नहीं। ओसो एक जीवन छ, छ, छ। याडी चलेगी। हा। याडी चलेगी। चलेगी रे। एर मायरो वडगो। हा। निकळगो। काई छ? मारो, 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 मारो केतानी। हा। आबे ताणू बिताई। हा। आणि शेवटी प्रिया काई छेनी। काई छे। कारण केर छ। हा। सोनो जाय नी रे, चांदी जाय नी। साडी जाय नी, साडी चोरी जाय। मारा मत पगेती चालने आई, पदर बियारी राई बांधना लाई। पदर बियारी राई बांधना लाई। काई जावता? काई? बेन काई देगी, केर कती काई देगी तो कोण? हा। बेन था आपणे। वा, वा। चारी भाई वेन ये डोकरी टावरिया बापूरो हिस्सो लेते। हा। बेनेन काई दिने ती बेने? काई दिने? आज भी केरी तू। हा। आता आमेलीचा। वा, वा। मारी जाय नी तारी हवेली जाय। मारी जाय नी तारो बंगला जाय। बोला, बोला। मारा घरेती चालने आई। बादल बियारी आई, बादल आई। बादल बियारी राखी। वा, वा। बादल आई। दिने कोई एकांदी एकर? कोनी। बेने। हम दिने बा। कोनी? ऊपर हाथ करो। मत दिनो। 4 एकर दिनो। जान देख लो पट्टा बाजू। बाप कमाय, म कदी कमाय। पण काई खर्च लागो काई? येन खर्चा ही कोनी लागो, मेहनत भी कोनी। हा। काई लागो हमने? ई बात गॅरंटी थी। आणि वही जमीन काय को यार बाप है। हा। जरा दुःख जरा काय। येन बेटी छेनी। हा। येन तीन छोरा छे। अच्छा, अच्छा, अच्छा। अब एकच पोती वेगी छ तो और फोनेन दम छे। हा, बा। काय वो बेटीन वळावच काय चाबन खा जावच। कोनी, कोनी। काई पतो लागरो कोनी, मन तो अंदाजो लागे। जगेम बकम छे। हा? गोरमाटीन कर कुछ माने। अच्छे से करते कर। आपल्याकडे काय रे, धंदेवाळ्याकडे काय रे, आज काय आपल्याकडे? हनू कसेन घ्यायची? हा। नंबरच खाली। Phone number. ई मनोरंजन छे आपणो घर। आपण कुणसे घर जान बिल्डिंग बांधे जाय पिसाली। हा। ये पिसाली करे कोई महाराज लोक बिल्डिंग बांधे काय? बांधे। आपण बांधेवाळा छा। काही लोक चले गे। हा। काही लोक जाय बी वाळा छ। काही लोक जाय वाळा छ। गोरमा एरोई नंबर छ। हा? अतरा जुलते पाहिजे काय? ती छोरी वळायच, मन छोरार वाया करायच। हा। हा? बराबर छ। मन छोरी तीन छ। छ, छ, छ। छोरा एक छ। कन तो चमका दे रोज। बेटी म्हणजे काई चीज छ? हा। सेन कळेनी, छोरावाळ्यान कळेनी। हमनेन काय मालम? बेटी चीज जेन छ जेन कळ। कोण कळस? छे जेन हमनेन काय कळ? हा। कोणचं काय विषय? आपणे काय मालम हो? काय दिली होती? कृष्णा दिटो विये। हा। मार घर आमेलोच। आमेलो, आमेलो। हा? हा। पूछो ओने कोण? काई? हम नहीं रे। हा। तो मार बेटी एक लोटा पाणी, एक कप चाय करन घालच। घाला, घाला, वात बराबर। प्रत्येक मनक्या कोई आये। हा। वो सेर बेटी चीज घरेन समाळ। सेरज बेटी छ, मग तारज बेटीन घालानो। सेरज वात केरो तू, हा, वो मारज कोनी केरो। बराबर। पण तार घर? मार घर काई छे जाब। नाही कवाडी लागी। काई करा? सांडिया महाराज रचो। मराठीम केमेलेच। काई? आबक दुबक तिबक पोरा तिरगन डाव मांडू। वा, वा। आबक दुबक तिबक पोरा तिरगन डाव मांडू। खेळ विटू दांडवाता बेहू नको गांडू। वा, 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 वा। काई? ओमा तो गुंग वेरे चर्चा। केनो माई गुंग वेरे छा। हा। कारण बेटी चीज। का? बेटी चीज कसो छ भिया? महान छ। महान छ। हवे। जगेर माई बेटी। हा। आता जर जन्म लिदी। तो दुसरे गामेम जान दिवो लगावच। वो तो दिवो लगावच। हा। ई बेटीरो विचार छ। बराबर छ। बेटीती मानतान मळच। हवे। सकासण मळच। बराबर छ। अन ओर माई आपण दन हसी खुशीम जावच। बेटी न री तो आपण दन जाईनी। जाईनी रे। काईच बेटी बेटा सिटीम छन, याडी बाप खेडाम छ। हा। काही लोक विचारी लोक देमेले छन, काही लोक देमेले नी, काही लोक देमेले। ले। मरत ना रोच, मरत ना रोच। ओय कसेन रोच? हा? कृष्णा श्री घाडिये बा। कोनी काई? सौ। करण केर छ। हा। जिंदगी घर बारे रोच।